जगदलपुर जिला अस्पताल म 10 झन मनखे मन ला सांप काटे रिहिसे, जेकर बरोबर इलाज करा के उकर जान ला बचाए गे हे। देखव हमर खास रिपोर्ट। जगदलपुर के मेडिकल कॉलेज अस्पताल म पाछू दिन म 10 मरीज मन ला सांप के काटे के बाद उनकर जीवन रक्षा करे के उपाय करे गिस। ये मामला में मेडिकल कॉलेज अस्पताल के डॉक्टर जॉन मसीह ह बताइन कि बस्तर क्षेत्र में गंवई गांव में या खेत खलिहान में काम करत खानी कतको मनखे मन ला सांप काटे के घटना हो जाथे। एकर सेती जगदलपुर के अस्पताल म सांप के काटे से इलाज करे के दवा 24 घंटा उपलब्ध कराए गे हे। संगे संग जोन मनखे ला सांप काटे हे, ओला निगरानी बर 24 घंटा अस्पताल में रखे जाथे। ओकर बाद ठीक होए के बाद ओला अस्पताल से छुट्टी दे जाथे। लगातार ये देखा जा रहा है कि मेडिकल कॉलेज डिमरापाल में सांप काटने की या डसने की वजह से एडमिट मरीजों की संख्या बढ़ती जा रही है और हम देख रहे हैं कि ये सारे मरीज जिन्हें सांप ने डसा है, वो पॉइजनस हैं। और जब हम देखते हैं कि उनके पैरों में सूजन आती है और आंखें बंद हो जाती है और बेहोशी की अवस्था में आते हैं, तो ऐसी एक स्थिति में गंभीर चिकित्सा की आवश्यकता होती है। और हमने विगत महीने, जुलाई के महीने में 10 और 11, करीब 11 मरीजों को हमने एडमिट किया और हमने देखा कि हमने पूरा प्रयास किया, हॉस्पिटल में उपलब्ध पॉली स्नेक वेनम उपलब्ध होने की वजह से हम उन्हें समय पर एंटी स्नेक वेनम दे पाए, नियोस्टिग्मीन दे पाए, एट्रोपिन दे पाए और चिकित्सकों की मदद से गहन चिकित्सा में रखकर उन्हें ठीक किया जा सका। उनकर कहना रहिसे कि अभी तक के जगदलपुर और बस्तर क्षेत्र के अलग-अलग गांव के लोगन मन आके इहां इलाज करा के जा चुके हें। एमा तोंगपाल, कोलाबंड, जीतू, बीजापुर, परपा, अलग-अलग गांव के लोगन मन हे, जेमन ला सांप काटे रहिस हे, ओमन के जान खतरा में रहिस हे। फिर अब इलाज के बाद ये जम्मो मरीज मन ला छुट्टी दे दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।